હાથે છે ઘટનાનો બનાવ બે ડિસેમ્બર નકલી ઈડીના અધિકારીઓ બની ટોળકી રાધિકા જ્વેલર્સ પેઢી અને માલિકના ઘરે રેડ કરવાનું નાટક કરી ત્યાંથી સોના ચાંદી અને રોકડ રકમ ચોરી અંજામ આપ્યો હતો

પોલીસની અલગ અલગ ટીમોએ ગાંધીધામ ભુજ અને અમદાવાદ તપાસ હાથ ધરી હતી ઝડપાયેલી માહિતી ગુનામાં સંડોવાયેલા બાર આરોપીઓમાં એક મહિલા પણ સામેલ હતી ટોળકી નકલી એડીની ટીમ બની ગુના નો અંજામ આપ્યો હતો એક આરોપી ગુનાહિત બહાર આવ્યો છે કબજાનો મુદ્દામાલ પોલીસ્યા કેસ કેસમાં કુલ લાખનો મુદ્દામાલ કબજે કર્યો છે આગામી કાર્યવાહી હાલમાં એક આરોપી બાકી છે આ પાડવા માટે પોલીસે ટીમે કુલ સાડત્રીસ લોકોની સહાયથી આયોજનબંધ રીતે કાર્યવાહી કરી હતી પોલીસે આરોપીઓની મોડસ ઓપરેટિંગ જાહેર કરી જે આગામી ગુનાખોરી રોકવામાં મદદરૂપ થશે સંપૂર્ણ કેસમાં અધિકારીઓએ ઝડપી કાર્યવાહી કરી राधिका ज्वेल नाम की दुकान है वहाँ पे एक चार पांच लोगों का ग्रुप आता है और वो ज्वेलर्स की दुकान में अधिकारी के रूप में परिचय देते हुए वहाँ पे एक पूरा रेड करना थोड़ी देर बाद वहाँ पे रेड करने के ये पूरा घटनाक्रम करने के बाद वहाँ की जो दुकान मालिक है उनको बोलते हैं कि आपके घर में और उनको कुछ और चीज वहाँ पे हो सकती है

इनको बोलते हैं कि हमसे ये कहीं और जाना तो हम कहीं और आ गए पर आप किसी को बता नहीं पर इसमें हिम्मत दिखाती और जैसे ही इमीडिएटली हमारी एलसीबी की टीम को एक्टिव किया गया और इसमें दस जीत की टीम बनाई अलग अलग एंगल को इन्वेस्टिगेशन करने के लिए और इसमें जितने आरोपी अभी तक बारह आरोपी पकड़े गए हैं उसमें बारह लोगों तो को अलग अलग जगह से पकड़ा गया है जिसमें गांधीधाम भुज और अहमदाबाद से अधिकारी के रूप में अपना परिचय दिया था वो शैलंगेव देसाई ही है क्योंकि अहमदाबाद का रहवासी है और वो खुद जो है वहां पर अहमदाबाद ऑफिस में जैसे कॉन्स्टेबल काम करता है बाकी लोग कोई फाइनेंस का काम करते हैं और अलग अलग वो अपनी एक नौकरी करते हैं और इसमें कुछ लोगों का ऐसे इन्फॉर्मेशन देने का रोल है और पूरे यूट को प्लानिंग करने का रोल है और छह सात लोग जो है वो रेड के दरमियान साथ में रहे अभी पुलिस ने इन सभी को अरेस्ट कर लिया है और आगे इनकी रिमांड की, की प्रोसेस भी चालू है और पुलिस द्वारा अलग अलग सभी इंग्लिश में भी तपस्या की